चंड जो रंग ॻाढ़ो छो थी वेंदो आहे? चंड जो रंग ॻाढ़ो इन लाइ थींदो आहे त जेकॾहिं चंड ते ज़मीन जो पाछो पवंदो आहे, याने सिज जी रोशनी सिधी सही चंड ते नाहे पहुची रही, पर ज़मीन जे हवाई दायरे खां सिज जूं कुझु शुआऊं हिक ॿिए ॾांहुं थी करे चंड ते बि पहुची वेंदियूं आहिनि। छो जो ही शुआऊं हवाई दायरे खां गुज़री रहियूं हूंदियूं आहिनि। इन लाइ ही मंज़र कुझु अहिड़ो ई हूंदो आहे जीअं सिज जो शाम जे टाइम मंज़र हूंदो आहे, जंहिंमें सिज अफ़क़ खां हेठि वञी चुको हूंदो आहे, पर मुतालो ॻाढ़ो हूंदो आहे। जंहिंजी वजह इहा हूंदी आहे त सिज जूं शुआऊं हवाई दायरे में गुज़री रहियूं आहिनि, जेके ॻाढ़े रंग जी शुआउनि खे पकड़े छॾनि थियूं। ईअं चंड ते बि सिज जी रोशनी जॾहिं ज़मीन जे हवाई दायरे में जे वेझे गुज़रंदी आहे त ॻाढ़े रंग जूं शुआऊं उन मां गुज़री करे चंड ताईं बि पहुची वेंदियूं आहिनि ऐं चंड मुकमल ऊंदहि थियण जी बजाए हल्के ॻाढ़े रंग जी रोशनी पहुची रही हूंदी आहे। उहे ई शुआऊं चंड जी सतह खां अक्स थी करे ॿीहर असांजी अखियुनि ताईं पहुचंदियूं आहिनि, जंहिंसां असांखे चंड ॻाढ़ो नज़र ईंदो आहे।